चूरू और पास पिलाणी। भाई, जिला चूरू और पास पिलाणी, हरपालू गाम सुण्या हमने। अगर एड्रेस ठीक हो तो ताली बजाओ पीछे तक। जिला चूरू, पास पिलाणी, हरपालू गाम सुण्या हमने। एक बार बाबा के लिए दोनों हाथ उठाओ, कैमरा घुमा दे और ताली बजा के बोलो, पद्मगिरी और गोकुलगिरी संतों का धाम सुना हमने। पद्मगिरी और गोकुलगिरी संतों का धाम सुना हमने। अरे जिला पिलाणी, पास पिलाणी, जिला चूरू और पास पिलाणी, हरपालू गाम सुना हमने। पद्मगिरी और गोकुलगिरी संतों का धाम सुना हमने। पद्मगिरी और गोकुलगिरी संतों का धाम सुना हमने। बोलो पद्मगिरी महाराज की, बोलिए गोकुलगिरी महाराज की, बोलो शंकर भगवान की। और सुनिए, हाँ, श्री हरपाल के कानड़ उनके, बोल सुनना जी। श्री हरपाल के कानड़ उनके, छह बेटों के नाम सुनो। श्री हरपाल कानड़ उनके, छह बेटों के नाम सुनो। सांवला कुसाला, सांवला कुसाला, कुबड़ी रामधन, रामसुख पित राम सुनो। सांवला कुसाला, कुबड़ी रामधन, रामसुख राम सुनो। अरे छह भाइयों में प्रेम घणा। छह भाइयों में प्रेम घणा। इन छह भाइयां में प्रेम घणा, ये सरेआम सुण्या हमने। पद्मगिरी और गोकुलगिरी संतों का धाम सुना हमने। पद्मगिरी और गोकुलगिरी संतों का धाम सुना हमने। जय हो। भाई बैंजू खोल बैंजू। श्री हरपाल के कानड़, उनके छह बेटे, सांवला, कुसाला, कुबड़ी, रामधन, रामसुख और पितराम जी। बहुत बहुत धन्यवाद। छह भाइयां में प्रेम घणा, ये सरेआम सुण्या हमने। पद्मगिरी, गोकुलगिरी, ऐसे संतों का, सिद्ध संतों का नाम सुण्या हमने। बोलो सिद्ध संत महाराज की जय हो। और सुनिए बाबा के लिए क्या लिखा। कैसे? जय हो। प्राचीन समाधि, प्राचीन समाधि, प्राचीन समाधि बणी यहाँ पे, संत हुए श्री पद्मगिरी। प्राचीन समाधि बनी यहाँ पे, संत हुए श्री पद्मगिरी। उनके परम शिष्य हो गए महान संत श्री गोकुलगिरी। उनके परम शिष्य हो गए महान संत श्री गोकुलगिरी। और दोनों संत पूजते यहाँ पे। ये दोनों संत पूजते यहाँ। अरे दोनों संत पूजते यहाँ पे, सुबह शाम सुण्या हमने। पद्मगिरी और गोकुलगिरी संतों का धाम सुना हमने। पद्मगिरी और गोकुलगिरी संतों का धाम सुना हमने। अरे जिला चूरू और पास पिलानी। जिला चूरू और पास पिलानी, पालू गाम सुना हमने। पद्मगिरी और गोकुलगिरी संतों का धाम सुना हमने। पद्मगिरी और गोकुलगिरी, संतों का धाम सुना हमने। मैडम मंजू जी जब गा रही थी, मैंने नोट किया, अगर मैडम जी न्यू के मुंह कर ले तो ये माता बहने ताली बजा दे, ये कौन बजावे? अर मैडम जी न्यू के कर ले, वे तो धाप ले इतने, आप बजाओ। अपने लिए थोड़ी बजवा रहे। ताली बजाने का मतलब तो ये है, बाबा के दरबार में इतने लोग आ रहे हैं, जो जितनी मेहनत करेगा उसे उतना ही फल मिलेगा। जल से पैदा जोत है, जिससे जमी आकाश, वो भेद उसे भी ना दे जो बैठे उसके पास। लेकिन बाबा कहता है कि भाव का भूखा हूं मैं, भाव ही एक सार है। भाव से मुझको भज लो तो भव से बेड़ा पार है। भाव से ताली बजे तो मजा आवे। देखिए, माता बहनें आगे बैठी है, मेरे भाई, मेरे बुजुर्ग पीछे बैठे हैं। मैं चाहता हूं कि एक बार तो तम ताली बजाओ और एक बार मेरे जितने जेंट्स हैं, मर्द हैं, वे बजा लेंगे। न्यू पता लाग जा आज किसमें कितनी भक्ति और शक्ति है। केवल महिलाएं हाथ उठाए एक बार दोनों, और मेरे साथ में कैमरा घुमा, सबका फोटो आना चाहिए भाई सन्नी। ताली बजाते हुए बोलिए, गोकुल गिरी की जय, बाबा पद्म गिरी की जय, गोकुल गिरी की जय, बाबा पद्म गिरी की जय, गोकुल गिरी की जय, बाबा पद्म गिरी की जय, गोकुल गिरी की जय, बाबा पद्म गिरी की जय। बाबा गोकुल गिरी की जय, बाबा पद्म गिरी की जय, बाबा गोकुल गिरी की जय, बाबा पद्म गिरी की जय। हे मेरी बहनों, मौज कर दी। ये मेरे भाइयां ने देख लो, बाको मर्द हो, दोनों हाथ खड़े करो बाबा के लिए, जितने मर्द है, तम मत करो। और देखिए, तम के माने इनमें ताकत कोन्या, एक बार ताली बजा के दिखाइयो जी, आवाज आ जाएगी। म्हारली तो ताली भी थारी जयकारे तै ज्यादा आवाज की है। एक बार बाबा के लिए श्रद्धा से सारे हाथ खड़े करके जितने बैठे कर लो, गुरुजी आप भी कर लो, सारे। तेरे साथ में मेरी बहन भी बजा रही है ताली, इसलिए ज्यादा तेज आवाज आ रही है। सुनो, फिर कंपटीशन खड़े होगा, तुम तो तले करो, उनकी आवाज सुनो तुम। बोलिए प्लीज। बाबा गोकुल गिरी की जय, बाबा गोकुल गिरी की जय, बाबा गोकुल गिरी की जय, बाबा पद्म गिरी की जय, बाबा गोकुल गिरी की जय, बाबा पद्म गिरी की जय, बाबा गोकुल गिरी की जय, बाबा पद्म गिरी की जय। हे बाबा, जिसने तेरे लिए दिल से ताली बजाई, उसकी मन की मुराद पूरी करना। बोलिए पद्मगिरी महाराज की, गोकुलगिरी महाराज की। अब सुनिए, दो लाइनें और रही। कैसे? हाँ, बुधवार का, ये बाबा का दिन, बुधवार का दिन है प्यारा, मिलता आशीर्वाद यहाँ। बुधवार का दिन है प्यारा, मिलता आशीर्वाद यहाँ। हाय, घी शक्कर की सवामणी करे, चढ़ता है प्रसाद यहाँ। घी शक्कर की सवामणी करे, चढ़ता है प्रसाद यहाँ। अरे, जो भी दर पे आया सवाली, जो भी दर पे आया सवाली, जो भी दर पे आया सवाली, होता सिद्ध यहाँ काम सुण्या। पद्मगिरी और गोकुलगिरी संतों का धाम सुना हमने। पद्मगिरी और गोकुलगिरी संतों का धाम सुना हमने। हर एक साल शिवरात्रि को मेला मेला लगता भारी। हर एक साल शिवरात्रि को मेला लगता भारी। धोक लगाणे दूर दूर से आते नर और नारी। धोक लगाणे दूर दूर से आते नर और नारी। करमपाल शर्मा, मंजू शर्मा। अगर भजन बढ़िया लगे तो गुरुजी ने लिख के दिया, एक बार ताली बजाओ गुरुजी के लिए। गाण में भी स्वाद आ गया और सुणने में भी स्वाद आ गया। करमपाल शर्मा, मंजू शर्मा, करमपाल शर्मा, मंजू शर्मा। अमित का प्रोग्राम सुण्या हमने। पद्मगिरी और गोकुल गिरी संतों का धाम सुणा हमने। और जिला चूरू और पास पिलानी, जिला चूरू और पास पिलानी। जिला चूरू है, जिला चूरू और पास पिलानी, जिला चूरू और पास पिलानी। हरपालू गाम सुणा हमने, पद्मगिरी और गोकुल गिरी संतों का धाम सुणा हमने। पद्मगिरी और गोकुल गिरी संतों का धाम सुणा हमने। मैंने कैमरा घुमवाया, मेरी ताई मुंह पे तै पसीना पोंछै, कदे फोटो खराब आ जा। ताई, यो तो नकली कैमरा है, कैमरा डिलीट लाग जा। मंदिर के में बैठा बाबा, सबका मुजरा ले, जैसी जिसकी भावना उसे वैसा ही फल दे। एक कैमरा बाबा का लाग रहा है ऊपर, और वो सबने देखे है। उसके कैमरे के लिए कौन हाथ खड़े करेगा? तो प्रेम से बोलो, बाबा गोकुल गिरी की जय। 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 बाबा पद्म गिरी की जय। बाबा पद्म गिरी की जय। बाबा पद्म गिरी की जय। बाबा गौतम गिरी की जय। बाबा गोकुल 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 गिरी। बाबा गोकुल गिरी, पद्म गिरी, थारी सदा ही जय।